ये आम सकाळु सकाळु परिबा आसी मम्मी ताको काढ़ुचंती। ये सोम पाई पनीर आसी पुदीना पत्र पुदीना पत्र चटनी हम पत्रटा देखने मत बढ़िया लगे। सब सजाड़ के रखा फ्रिज रे। ठाकुर पूजा करूली देखो गोटे जुड़वा फूल पाइली माने भाविली दीटा फूल जॉइंट होगी अच्छी बट सेटा होची गोटे देखो जिते फूलटा को अलग कली देखला बेलू से गोटे पाखुड़ा लगी पूरा ये कि गोटे दांठी देखो लगुच दूर दीटा फूल जॉइंट होगी अच्छी जे भाव दीटा फूल जुड़वा फूल तो ये मु ठाकुर पाखे फूल सजाड़ी देती बहुत सुंदर सुगंधराज फूल भी होता तो मुझे ठाकुर को चढ़ई देती आ पूजा भी मोर सरीगला। देखी नि केमती आज माने ठाकुर घरटा सजाई बहुत ही सुंदर देखा पूरा माँ पाखे लाली मंदार पूरा सजाड़ी देती आ बहुत सुंदर देखा आ सुगंधराज फूलर तो माने ठाकुर घर पूरा मोहकुची। ये मुझे देखो पनीर टी काटी पियाज टमाटो आठी पुदीना और धनियार माने कटिंग कर कंचा लंका किसी रखी तो कैप्सिकम भी चाहिए पकई था कि मो पास अवेलेबल ना तो चलते रसुण खाली छोट छोट कर काटि परोटा सहित पनीर खाइबा पनीर फ्राए कर खाइबा चिल्ली टाइप करेंगे आ पनीर चिल्ली रसुण कंचा लंका को भी चॉपिंग कर टेबल लग देलु देखी तू कहीं पेन रो लिखी पूरा बाजे देखा से खाता कौन अपरिष्कार देखा हाँ जा पेनसिल भल से लिखबू हिंदी ओ लिखबू उड़िया ओ लिखबू उड़िया रो 1 2 100 जाए लिखिदेबू माने 100 जाए हला आउ 1 2 100 जाए छुट्टी रे सब एमती पाठ पढ़ंती जा तो एठी धनिया और पुदीना को चटनी करी पनीर चिल्ली आ पराठा खाई देबू हला जा आउ सुन एनी 1 2 100 जाए लिख देछु हाँ आ सब पुराना पाठ सब लेख जा देखो हो गला मोर पनीर चिल्ली आ मोटे पुदीना पत्र और धनिया पत्र पकई देछि टिके 2 मिनिट खाली टिके फुटिबो ग्रेवी आसीबो तो ये मोर पराटा हो गला सोम बापन अलरेडी खाई सारे सोम आ नब कि पचार देवा पानी के अंदर ये लोग जाएंगे तो इन लोग को खाऊ छु को लगता है कि वो बहुत औडे पराटा नबो पनीर भल लगला कोई भी नहीं है अभी जब मैं इस को आसमान से नीचे फेंकोगे तो ये बात मु पुदीना और धनिया को भल भाबे धोई की बाछि देछि ताको टिके ग्राइंड करने भी आ एठी मोर अछि फाळे लेंबू कंचा लंका रसुण दी पाखुडा आ जीरा आ हल्का लूण चीनी देके आपको मिक्सचर रे ग्राइंड करने भी चलो माछ झोल मम्मी की माछ सेउड़ माछ आंब बैगण भी पड़छि झोल होइछि आ एठी हमर चिंगुड़ी बड़ा ती हे जाइछि दी पड़थिला आ चिंगुड़ी बड़ा आज कौन खाओ माछ भात सेवड़ा माछ झोल आठी पुदीना और धनियार चटनी ये चिंगुड़ी पड़ी गोटे परिवा पड़ी घाट आ ये बरा बापुन को 3 4टा दिया सब खाई सारे आ गोटे अच्छी कौन एत शीघ्र बरा गुड़ा खाईदेल भल लगे चिंगुड़ी बड़ा हाँ तले स्लाब तले देख
एठी मा चटनी एठी चिंगुड़ी हंट कबी भजा बरा एठी अछि पूरा आंब दिया तरकारी शेवड़ा माछ आंब दिया तरकारी अल्प दे उठा उठा ऊपर को उठाओ रे बस थाओ चिंगुड़ी बड़ा सह टिके सॉस लगे खाइले बढ़िया लगे एमती कौन हो टेकी पारनु बोही पारुनु बे रेडी हो जा पढ़ाई बुझिलु फास्ट अछि खाली खता खता उड़ा के सब बाहर कर दिए उड़ा के बाहर कर दिए सब कौन कॉपी कॉपी तुम लोग पूछी एठी एठी कॉपी आओ कॉपी ये आ रही ओ भाई मामा ड्राइंग कॉपी इंग्लिश बुक मामा इंग्लिश बुक टा सेमती खाली का वॉलपेपर टा खाली ब्लू ब्लू इज लिटरेटा पूरा सेमती আছে स्ट्रेट टॉप्स सेटा एटा हो देखा साइंस बुक टा बोल रहा एटा हो इंग्लिश ग्रामर बुक ग्रामर टा इधर का पूरा हार्ड है ग्रामर हार्ड आसीबो थरो आपर अछि स्क्रैप बुक थाउ सेटा थाउ अन्य बुकुडा काढ आपर एटा गॉग्रीन टू एटा किछो मैथमेटिक्स मैथ रो तुम टा मैथोलॉजी अरे दीदी मो 12 बजे स्टार्ट हवा तापरे हिंदी रो बुक बड़ा हिंदी रो बुक तू दे हिंदी रो डेस्क रो लगा तापर हमर अछि एटा ओडिया 100 बे पढ़ा स्टार्ट न्यू सेक्शन स्टार्ट आउ एटा हमर तोर तने न्यू क्लास स्टार्ट होई जिवो माय लविंग कर्सिव हैंडराइटिंग बुक आ कोन अछि मो फेवरेट बुक मते जाय बाहर करनी कोनटा मु देखि एडा हो स्पीक वेल कन्वर्सेशन ओडा कन्वर्सेशन ओ हेटा हो हिंदी हैंडराइटिंग आ अछि आउ अब मु बाहर करनी लास्ट बार करनी एडा हो ड्राइंग बुक आर्ट एंड क्राफ्ट अब मु मो फेवरेट बुक बाहर करिया कहीं जाऊ छु 1 हम रेडी तोर फेवरेट हां उ बाहर करने अच्छी कोडा 1 2 3 और फेवरेट बुक एडा जनरल नॉलेज enhance our knowledge रोहित शर्मा छाड़ आ अछि की बुक मो एडा मोहम्मद सामी नाही ना सामी आउट अछि बुक आ कोन अछि एतिकी तो आ कोन डायरी भी नो आई जे अच्छा ताले जेतिकीटा बुक थिला तोर स्टैंडर्ड 1 रे सेतिकी अछि आ तो किछि एक्स्ट्रा बुक नाही एक्स्ट्रा अछि एक्स्ट्रा कोटा गो ग्रीन मैथ रो टिके बेस का दिए छी ओइटा हां क्लास बढ़िया मान तो टिके तोर पाठडा भी अधिक हबो ना बुझिलु एडा उडा नो अछि मैथ रो एडा पूरा हार्ड दी ही छी ए हमर फेवरेट चैप्टर तोर सब फेवरेट मैथ रो अब दीदी मोर 12 बजे स्टार्ट ओ छोड़ दाउ सब सजाड़ी के रखे सब मो फेवरेट पेपर लगे भी आकू सचिन तेंदुलकर विराट कोहली रे सही मलट न कले सब छेड़े दबो मामा ए बुक ता मलट करियो मो फेवरेट बुक ता देखाव मलट न कले तू ताक सब छेड़े दो पूरा रोहित शर्मा देखाव हां चलो चलो सब सजाड़ी के रखबा तन तोर को क्लास हला मारा है 2 स्टैंडर्ड 2 एटा लेखा है भी क्लास 2 मो फेवरेट बुक रजी के सचिन तेंदुलकर हां चलो तक सब सजाड़ी के रखा मो फेवरेट चैप्टर भी देखे दउ छी कोडा मो फेवरेट दीदी जानती हो ऑलवेज क्रिकेट
ये कौन आनी केक आनी मिक्सचर लड़ी धरिकी चलती तान ग्रीसम आउ ताकू कहते आउ कौन ये सब मालपा सिंगेड़ा लड़ी केते किस तान नहीं चल ब्रेड चलिया रसगुल्ला भी आसी तोर रसगुल्ला मालपा सिंगेड़ा आउ कहा कि हबनी पॉक्स पॉक्स मामू कही के अणा करा पॉक्स आउ बाहरी बनी सोम को जे बाहरला बापुन को बाहरला तापर सोम को बाहरला आउ कहा को अम्मान को बाहरी बनी गोंजे गोंजे बांधी देने हां सुई आइथिनी पूरा हमर ए वर्षर फास्ट बेलपणा बहुत ने खुशी कि से ऊपर पड़े आसता बसी पी था बढ़िया बेल बास्नाटा भल हो बढ़िया तीखुड़ भल मांसलिया बेलटा चलते मुझे शुई बाथरूम जाकि आसिली गोटा उदा के फ्रेश होके आसिली बहुत गरम होता तो जाऊँगी टे संध्या देदेवी संध्या हो गला तापर कथा से तो आसुच गोलमरीच गुंड दे हाँ हाँ चलतु रेडी हो गला आमर बेल पणा ये आसूची यूजन थ्रो ग्लास नहीं बेल पणा खाइयो जा जा ताकू पचार दिए तू खाइबू बेल पणा ना तो तंटी रे किछि गलिबनी भल जिनस तो तंत्र किछि गलिबनी एबे इवनिंग टाइम हमर संध्या दिया सरछि देखंतु कौन है एवढे एते दिन रहिबनी लो होली दिन अलग आना जीव ना एवढे रहिबनी बेसी दिन कर डिनर पोटल आलू झोल ता सहित कौन रुटी बाड़ी दबा धुआं मो कैमरा पूरा ये होगा रुटी सेकुच हाँ मत हेल्प कर दौन से